सईद बेनज़ीर भुट्टो लाइब्रेरी पार्क हाल में मौजूद आहियूं जिते लुत्फ़ुल्लाह पीरज़ादे साहब जी जेका पहिरीं वरसी मल्हाई पई वञे उन सिलसिले में हिते आयल महिमाननि सियासी समाजी अॻुवाणनि अदीबनि ऐं दानिशवरनि खां असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। मां इहो चवंदुसि त हिकिड़ो त शाह लतीफ़ ते या काफ़ी हिते सिंध में रहियो आहे पिए त बाबा शाह लतीफ़ ते सही माना में हुनजी का छंड छाण घणी न थी आहे त उन ॾस में हिन पंहिंजे नवियूं कुझु ॻाल्हियूं कयूं आहिनि लुत्फ़ पीरज़ादे त हुन हिसाब सां किताब जी अहमियत आहे ऐं हुनजी मुहरत थी आहे। ॿियो मां हिनखे इहो थो ॾिसां त हिन हवाले सां ई जेका गैदरिंग थी आहे महफ़िल थी आहे त अदब खे ऐं अदीबनि खे सिंध जे समाज सां जोड़ण जी कोशिशि आहे। सिंध जी ज़िंदगीअ जे सभिनी शोबनि जा माण्हू आहिनि, असां जहिड़ा सियासी कारकुन बि आहिनि, उन्हनि खे बि ॻाल्हायो वियो। इन जी बि ज़रूरत घणे अरसे खां सिंध में खोट महसूसु कई पई वई आहे। वञूं मुख़ालिफ़ तहरीक में ईअं हूंदो पोइ वरी न रहियो त उन हिसाब सां मां हिन जी अहमियत सम्झां थो त अदब खे इल्म खे अमली जिदोजहद सां ॻंढण जा बि मौक़ा फ़राहम करे थो। लुत्फ़ पीरज़ादे जी थी आहे उन में तव्हां एतिरो परे खां सफ़र करे आया आहियो, कीअं महसूसु थियो ऐं छा चवणु चाहियो था अहिड़नि अदीबनि दानिशवरनि ऐं जेके असांजे सिंध में जेके मौजूदु जेके आहिनि शहर। सही ॻाल्हि आहे त कुझु दौर जेको असांजा 25-30-40 साल गुज़रिया आहिनि पोयां उहो सिंध जा हिकिड़ा आउं चवंदुसि जीअं अरगौननि तुरखाननि हिकिड़ो जो नुक़सानु ॾिनो ऐं तीअं ई जीअं हलाकू पंहिंजे दौर में ॾिनो 30-40 साल में हिकिड़ो असांजो इल्मी कैडर जेको आहे न उहो तबाह थियो ऐं जेको असां वटि नाम निहाद इल्मु वारो माण्हू निकितो आहे उहो काफ़ी करे ऐं जेके चंद हिकु निकिता आहिनि उहे ॾाढा महिरूमनि जो शिकार रहिया। उन्हनि खे क़दुरु ऐं इज़त जी निगाह सां घटि थिए ॾिठो वियो, पर जेके चंद ख़ासि माण्हू हुया जिन कमु कया उन्हनि मां हिकु लुत्फ़ बि हो जीअं भिटाई साहिब जे उन ते तहक़ीक़ करणु हिकिड़ो ॾाढो संजीदा ऐं टफ कमु हुयो ऐं उहे आम माण्हू न करे सघंदा आहिनि। सो लुत्फ़ साईं भिटाई जो पारखू भिटाई जो हाफ़िज़ हिकिड़ो खाहोड़ी किरदारु हुयो ऐं भिटाई सां उहो ई मुहबत करे सघे थो, भिटाई खे उहो ई परखे सघे थो जेको वतन परस्त सिंध परस्त ऐं पंहिंजी क़ौम परस्त सोच रखंदो हुजे, पंहिंजे माण्हुनि सां प्यारु कंदो हुजे। सो लुत्फ़ पीरज़ादो माण्हुनि सां प्यारु करण भिटाई जो अक़ीदतमंद हुयो। असां पाण धरती ऐं क़ौम सां प्यारु कयूं था, भिटाई जा आहियूं। सो हे त 400 किलोमीटर आहे, जेकॾहिं 4000 किलोमीटर तव्हां बि सिंध परस्त जो सॾु थिए त असां पहिरियों उघाड़े पहुचूं आहे। वॾी महिरबानी। लुत्फ़ पीरज़ादे साहब जी जेका पहिरीं वर्सी मल्हाई वई आहे उन में सियासी माण्हू बि शामिलु कया विया आहिनि, अदीब दानिशवर बि तमामु सुठे नमूने सां प्रोग्राम थी करे छा चवणु मां सम्झां थी त डिज़र्व पियो करे अदा लुत्फ़, छाकाणि जो हू लतीफ़ जे पारखूअ सां गॾोगॾु हिकिड़ो मां सम्झां थी त नज़रियाती सचो मुख़लिस असांजो साथी हुयो ऐं शाह साईं जेको पैगाम ॾिनो आहे जाखोड़ करण जो ऐं सच ॻाल्हाइण जो। सो जेकॾहिं असां अदा लुत्फ़ खे लतीफ़ सां मिलायूं था त जेको लतीफ़ जो पैगाम आहे उहो जाखोड़ी पैगाम आहे ऐं वरी जॾहिं लतीफ़ खे लुत्फ़ ॾे आणियूं था त लुत्फ़ उहो जाखोड़ी किरदारु आहे जंहिं मारूड़नि जहांगीरनि ऐं पंहिंजे देश जे महिनत कशनि खे सम्झी करे हुन पंहिंजे जिस्म ते कोड़ा बि बर्दाश्त कया, जेल जूं सज़ाऊं बि भोगियूं ऐं हुन जेको आहे सो ज़हनी अज़ियतूं बि काफ़ी जेके आहिनि से बर्दाश्त कयूं। इवन पुट जो हिकिड़ो शहीद थियणु जेको आहे उन खे क़बूल करणु ऐं पोइ मायूस न थियणु, इहे मां सम्झां थी त इन हवाले सां अदा लुत्फ़ जो हिकिड़ो तमामु वॾो किरदारु आहे जंहिंखे असां ईअं चऊं त यादि कयो आहे, यादि न कयो आहे, पर हुनखे इहो मान मिलणु खपे ऐं जेकॾहिं इहो मान मिलणु खपे त ज़ाहिर आहे उन में
असां जॾहिं शामिलु थियूं त असां पंहिंजो एज़ाज़ु सम्झूं था त अहिड़नि माण्हुनि खे अॼु असां यादि कयूं था जेके तारीख़ जो हिकिड़ो वॾो बाब आहिनि ऐं तारीख़ खे हुननि जेको आहे सो समेटियो आहे ऐं तारीख़ असांजे लाइ हिकु मुस्तक़बिल जे लाइ असांजी ईंदड़ नसुल जे लाइ हिकिड़ी राह मुहार करे पंहिंजे नालनि सां पंहिंजे किरदार सां पंहिंजी जदोजहद जुस्तजू असां सभिनी खे हिकिड़ो ॾेई विया आहिनि। तंहिंजे करे अॼु जो हिकु प्रोग्राम बि जेको आहे सो इहो पैगाम ॾिए थो ऐं सुठो थियो आहे जो असां हिन प्रोग्राम में शरीक थियूं ऐं हिन जो हिकिड़ो नंढिड़ो हिसो कमज़ोरियुनि जो जाइज़ो वठणु खपे। असां कमज़ोरियुनि में जो जाइज़ो वठण में शर्मायूं न। जेकॾहिं को माण्हू जीअं माण्हू बीमारियुनि जे बारे में शर्माई डॉक्टर वटि न वेंदो त चङो कीअं थींदो। माण्हू शर्माए त हुन मूंखां हीअ वीकनेस आहे या बीमारी आहे मर्ज़ आहे, पोइ माण्हू कीअं कंदो, इलाजु त कोन्ह थींदो। साॻिए नमूने सां जेके क़ौमुनि सां मर्ज़ आहिनि, जेके क़ौमुनि जा मसइला आहिनि, उन में बि न शर्माइणु खपे। असांजो जेको इल्मी ऐं तहक़ीक़ी पासो आहे क़ौम जो, उहो घटि रहियो आहे, शुरू खां घटि रहियो आहे। हाणे असांखे मौक़ो आहे त असां तारीख़ जो अज़ालो कयूं। जेकॾहिं के माण्हू तारीख़ में कमज़ोर रहिया, उनजो मतिलबु इहो न आहे त उहो हाणे बि कमज़ोर आहे। हिकिड़ियूं क़ौमूं हुयूं, मिसाल अरब हुया, ग़रीब हुया, मिसकिन हुआ, बदू हुआ, चरिया हुया, बिटुनि में बि हलंदा हुया। हज ते जेको आहे हट खोले वेठा हूंदा, काबे जी चौधारी कंदा। हाणे सोननि जा महल आहिनि, सोन जा बाथरूम आहिनि, कमोट सोन जा अथनि। उहो ग़लति आहिनि, उहो ॿी ॻाल्हि आहे, पर एॾी दौलत आहे त कल्ह जेके ग़रीब हुया अॼु दौलतमंद आहिनि, कल्ह जेके कमज़ोर हुआ अॼु ताक़तवर आहिनि। साॻिए नमूने सां कल्ह जेके जाइल हुआ अॼु जा आलम थी सघनि था। सिंधियुनि खे बि इहो रवैयो अख़्तियार करणु खपे। सर ॿी ॻाल्हि जेका तव्हां कई त जेके सिंध टैक्स बोर्ड आहे, बसि उहो जेके वेही करे किताब जेका छपाइनि था, तव्हां उनजी कहिड़ी बि हिन ज़िमेदारी जेका छा उहो अञा उनजी वधीक तहक़ीक़ात करनि, अंदरि वञी करे खोजना करनि, या सिर्फ़ु इन तस्वीर ते जेको आहे उहो कमु करनि? ॾिसो, तहक़ीक़ मनसब जे करे थींदी आहे, या त कंहिं माण्हूअ जो इंट्रस्ट हुजे, दिलचस्पी हुजे, या त इंसेंटिव हुजे, या दौलत हुजे। जेकॾहिं तव्हांजो इंट्रस्ट आहे त पोइ तव्हां नौकिरियूं छॾे बि तहक़ीक़ कंदव, ऐं जेकॾहिं तव्हांखे वधीक पैसा मिलंदा त तव्हां पोइ बि तव्हां नौकिरियूं छॾे आम क़िस्म जूं तहक़ीक़ कंदव, ॿिया का कम कंदव। उन करे असांजी हुकूमतुनि खे, इदारनि खे इन क़िस्म जा फंड्स रखणु खपनि त माण्हुनि खे ॾियनि, ऐं जंहिं माण्हुनि जो जेको इंट्रस्ट आहे उन में उहो अॻिते वधे ऐं उन में उहा गौर फ़िक्र करे ऐं नयूं शयूं खणी अचे, टुॿी हणे अंदरि महीननि जूं, पोइ ॿाहिरि निकिरी अचे, उनखे सपोर्ट कनि। असांजा माण्हू पेट पालण जे लाइ वीचारा फाथा पिया आहिनि, तबियत उनजी हिकिड़ी आहे, कमु ॿियो था कनि, नौकिरियूं टियूं था कनि। इन्हनि सां क़ौमूं न वधंदी वञनि बाबा। क़ौमूं वधंदी वञनि तॾहिं जॾहिं तव्हां उन्हनि क़ौमुनि जी वार्षिक बि आहे, माण्हुनि जी वार्षिक बि आहे, नौजवाननि जी वार्षिक बि आहे, जंहिंमें जेको गुण ॾिसिजे उनखे वधाइण जे लाइ उनखे थोरो सपोर्ट कजे। इहो रवैयो रखंदासीं त क़ौम वधंदी। थैंक यू। जी पहिरीं वर्सी जेका मल्हाई वई अकेडमी जे हवाले सां, जेको आहे इहो प्रोग्राम कोठायो, छा चवणा था हिननि बारे में? इहे केतिरे हद तक जेके असां सिंधवासियुनि खे करणु घुरिजनि, ऐं हिननि जी जेका असांखे हौसला अफ़ज़ाई ऐं हिमत अफ़ज़ाई करणु घुरिजे, हिननि जी असांखे जेका साथ संभाल बि करणु। सभ खां पहिरीं छिक छिकान जो दौरु लॻो पियो आहे। सभ खां पहिरीं त आउं हिन दौर में हुनजे फर्ज़ंद इनायत खे मुबारकबाद पेश कंदुसि, जेको हुन वठां छिक छिकान जे दौर में कराची जहिड़े शहर में ऐं पंहिंजे वालिद खे यादि कई आहे, ऐं जंहिंजो लुत्फ़ जो हक़ बि हो। ऐं बाक़ी इन लाइ इहो बि चवंदुसि त लुत्फ़ सां जेको अॼु असां हीउ प्रोग्राम करे रहिया आहियूं, काश इहो प्रोग्राम हुनजी ज़िंदगी में थियो आहे त तमामु भलो हो। तॾहिं असांजे मथां मोहर लॻल आहे मुर्दा परस्तीअ जी। त वाक़ई असां वटि खे क़दुरु तॾहिं थींदो आहे जॾहिं माण्हू हलियो वेंदो आहे। उन खां पहिरीं असांखे क़दुरु करणु खपंदो हो, जेको असां शायदि असीं सभु उन में ॾुआरी आहियूं, ऐं बि उन में शामिलु आहियां। बाक़ी हिन शख़्स खे जीअं मथे तक़रीबन हिन जी मूंसां मुलाक़ात 1990 में थी, अॼु खां 30 साल पहिरीं। त हिन खे मूं ईअं ॾिठो त जीअं भेटाई
हली तहक़ीक़ात कई आहे, मुशाहिदा कया आहिनि, पोइ हुन जा कुझु रूहानी मुशाहिदा हुजनि, कुझु पहिरें पयादो हली ऐं हिंद तोड़े सिंध में ॾोरे हुन जेका मुशाहिदा कया आहिनि। वरी लुत्फ़ जो साॻियो कमु हो त भिटाई हिन काइनात जो मुशाहिदो पिए कयो, त लुत्फ़ वरी भिटाईअ ते मुशाहिदो पिए कयो, उहा तहक़ीक़ात पिए कई। जंहिं सिलसिले में लुत्फ़ खे जेको जिते संगत मिलंदी हुई या ख़बर मिलंदी हुई त फलाणी जाइ ते को माण्हू आहे, लतीफ़ जो पारखू आहे, लतीफ़ खे ॼाणे थो, त लुत्फ़ पंहिंजा 7 कम छॾे ऐं रातियुनि जो रातियूं उते तरसी पवंदो हो। ऐं मक़सदु इहो बज़ाहिर त फ़क़ीर हो, पर लुत्फ़ जे अंदरि हिकु जेको इंसानु हो सो मूंखे फ़क़ीरीअ जे लिबास में हिकिड़ो अमीर इंसानु नज़र आयो। ऐं एतिरे क़दुरु त ही महू ऐं मगन भिटाई जे इश्क में आख़िर में अची थियो जो हिनखे जॾहिं फ़ोन कबी हुई त महीननि जा महीना ई भिट जे ते जेको आहे सो फ़क़ीरनि सां गॾु पियो हूंदो हो। लुत्फ़ किथे आहीं? यार भिट ते वेठो आहियां। ऐं हिन पाण खे बिल्कुलु जेको आहे सो हुन में फना करे छॾियो भिटाई जे फ़क़ीरीअ में। ऐं आउं वधीक सिंध वासियुनि खे चवंदुसि त जीअं लुत्फ़ पंहिंजा हर इंसानु वांदो कोन आहे, हर कंहिंजा कई न कई कम हूंदा आहिनि, पर आउं सम्झां थो त जॾहिं लतीफ़ खे हुन खयो त सभु पंहिंजे कमनि खे हिकिड़े पासे रखी सिर्फ़ु हुन लतीफ़ खे खयो ऐं लतीफ़ जे पैगाम खे झर झंग ॻोठ वाण बस्तीअ ताईं पहुचाइण में लुत्फ़ वॾो किरदारु अदा कयो। ऐं लुत्फ़ जे वञण खां पोइ आउं चवां थो त उहो साॻियो कमु असांखे जारी रखणु घुरिजे, जीअं हुनजो कयल मिशन अध में अधूरो न रहिजी वञे ऐं उनखे पाया तकमील ताईं असां पहुचायूं। लुत्फ़ खे आउं वरी जस ॾींदुसि ऐं हुनजे महिनत खे सलाम कंदुसि। स्पेशली जीअं असां रिकॉर्ड करे हा सही, जीअं आउं ज़िक्र करे वियो हुउसि त भिटाई जे शाइरीअ में को हिकु शेर अहिड़ो न आहे जेको मायूस कोन हुजे, जेको मंज़िल तरफ़ वधण खां रोके, ईअं न हो। ऐं आख़िरी पसाह ताईं, आख़िरी दम ताईं भिटाई जो मौक़िफ़ो त हिकु क़दम जी तोमें गुंजाइश जे करे आहे त उहो पोइ ते न हल बल्कि अॻिते वधि। थी सघे थो इहो आख़िरी क़दम तुंहिंजे मंज़िल जो जे पूराए जे लाइ इहो ई क़दम हुजे। ऐं पोइ जे भिटाई जे सलाह ते जीअं लुत्फ़ अमल कयो हो, असां हर क़दम लुत्फ़ जो अॻिते हो। भिटाई जे सलाह ते अमल कंदे जीअं ससी बंभोर खां निकिरे थी ऐं सर्तियूं जेॾियूं अची गॾु थियूं थियनि दादी असां बि तोसां थियूं हलूं, भिटाई विच मंझि दख़ल अंदाज़ी करे थो वञे त अवां त अॻिते कोन वेंदियूं, हीअ अकेली वेंदी। ऐं ससी खे सलाह थो ॾिए त विंदरजे वञनि से मर ॿधनि संदरा, विंदरजे वञनि से मर ॿधनि संदरा, ॿियूं कोह ॿधनि छोड़े जे छॾींदियूं। हे ॿियूं जेकियूं थोरे टुकड़े में हलंदियूं ऐं संदरा खोले छॾींदियूं, वापसि थी वेंदियूं। विंदरजे वञनि से मर ॿधनि संदरा, ॿियूं कोह ॿधनि छोड़े जे छॾींदियूं। उन्हनि खे मोटाईंदे ससी अकेली खे तो सलाह ॾिए त ससी तुंहिंजो वर वियो आहे, हिननि जा कोन विया आहिनि, तूं अकेली तयारी कर। चवे थो भीड़े भीड़े बंद सुराए थी संदरो, केच अॻाहूं पंध मतां लकनि सी लॻी मरे। ऐं कंहिं बि जॻह ते जॾहिं थकिजी पवे थी त भिटाई हुनखे आथत ॾेई हर वरी अॻिते क़दम वधाइण जी सलाह थो ॾिए। चवे थो त थकिया ई जेके थकी पई आहे का ॻाल्हि कोन्हे, थकिया ई थर थेल, हिन थर खे धरतीअ खे हिन छपर खे पोइ ते थेलींदी, तूं अॻिते निकिरंदी वञ। थकिया ई थर थेल चढ़ चुकिया ई चोटीअं, हलंदे हो त पुन होॾे भउ मिड़ो ई भेल, उथी राहो रेल वेठनि तां वारी वरे, वेठनि जे मथां त वारी चढ़ी वेंदी आहे। ऐं भिटाईअ जे सलाह ते अमल कंदे ससी जो हर क़दम अॻिते थो वधे। हूअं त बंभोर खां केच तरफ़ वेंदे ससुई तव्हां सम्झो त हज़ारे न पर लखे विखूं खणी चुकी हुई, पर थकण खां पोइ वारी हिकिड़ी विख जी क़ीमत भिटाई थो ॿुधाए त उहे लखे विखूं जेकियूं ससुई खणी आई उहे पंहिंजे महबूब पुनल ताईं ससुई खे पहुचाए न वियो सघियूं। पर थकण खां पोइ भिटाई जे सलाह ते अमल कंदे जेका हिकु विख ससीअ कई, उन हिकु विख ससीअ खे पंहिंजे मंज़िल मक़सूद ताईं पहुचायो। लतीफ़ साईं चए थो खुही जा खयाई, खुही यानी थकी, खुही जा खयाई तंहिं विख वेझी कई, छिके छिनाई पंधु मिड़ोई पब जो। ऐं जेॾियूं सर्तियूं रस्ते में अचनि थियूं, हाणे हो त तोखे छॾे विया हलिया बेवफ़ाई कयूं ससी तूं उथली पियो, चए छो उथला, अवां जा त वर वेठियूं आहिनि, चए आई जे वरनि वारियूं वञो सभु वरी, फोड़ाए फिराक जी थी सुजे ॻाल्हि गरी, बुंभा जिन बरी डूंगर से ॾोरींदियूं।
असां लाड़ में बुंभ चवंदा आहियूं दरवाज़े खे। जे दरवाज़े तां बाहि लॻी वञे त पोइ अंदरि केॾां अंदरि वार तक वञी नथा सघनि न। बुंभां जिन बरी डूंगर से ॾोरींदियूं अवां उथली वञो सभु मोती आई जे वरनि वारियूं। कान हलंदी केच ॾे करियो न खोती कढियमि काछो थी विधम जोग जतन लहे। जेॾियूं सर्तियूं अचो अॼु हाणे तूं उथली पियो चए थी अॼु मोटण जी मसलत मूंखे ॾियो न जेॾियूं इहा सलाही मूंखे ॾियो त आउं मोटी अचां। ऐं मोटण जी मसलत मूंखे ॾियो जेॾियूं निहारींदसि निकिरी आरियाणी अलबत कंदसि ओट अजीब से लकनि ॾेई लत सरतियूं शरीकत आउं कीअं आगन सी करियां। मोटण जा मज़कूर जेतिरो हुनखे जेॾियुनि चयो तूं मोटी हल ओतिरो हुनखे अॻिते वञण जो शौक़ु जाॻियो। बेटा ही चए थो त मोटण जा मज़कूर झांकी चयसि जेॾीअं परीठ पहिरीं पूर नई पहुचाई पुनव खे। चवे थी अमां मूंखे पंहिंजे अमड़ सां मुखातिबु आहे त मोटी मराम मां मोटी मराम मां मोटण खां अॻे मरां लुच्छी लालण ला छाल पवंदसि पेर ते। बेटा ई तो सलाह ॾे त ईअं कोन पहुचंदी। चए थो जे तूं काल मुई त काल ई गॾी पिरीअ खे जे तूं काल मुई त काल ई गॾी पिरीअ खे कॾहिं कान सुई त का सॻी गॾी सजणे। वही थी रहे त साईं हलां घणो अॻिते पर हाणे मुंहिंजो जिस्म ताक़त छॾे वियो आहे सफ़ा जेको आहे रेड़ी नथी सघां। चए साईं छुला मंझि न छाक हलां पर साईं ताक़त न आहे रही। चए छुला मंझि न छाक पुरा पूनम पुरकणा वरी जे हलां थी त पेरनि में लिफूं थी छो पवनि। छुला मंझि न छाक पुरा पूनम पुरकणा मता का मुंद करे मोटण जी मज़ाक। पर मूंखे का चवे थी त मोटी हल त इहा मुंहिंजे मथां चथरी मज़ाक हूंदी तव्हां पंहिंजे वर खे छॾे मोटी हलां। मता का मुंद करे मोटण जी मज़ाक चित सलो मूं चाक हाड़े अॾाणी कयो। मोटण जा मज़कूर झांकी चयसि जेॾीअं परीठ पहिरें पूर ॾेई पहुचाई पुनव खे। साईं लतीफ़ त घणो साईं लतीफ़ सरकार ते जेका तहक़ीक़ थी आहे इब्तिदा खां वठी ऐं पंहिंजो अज़ीम जत जो रसालो जेको सन 2007 हिजरीअ में लिखजी पधिरो थियो कलमी नुस्ख़ो त ज़ाहिर आहे जेको 2007 में पधिरो थियो त उन वक़्तु लिखंदे लिखंदे रसालनि खे 8-8 10 साल लॻी वेंदा हुआ। त उनजी इब्तिदा तव्हां 2007 वारे जे 1207 में जेको हिजरीअ में पधिरो थियो त उनजी इब्तिदा खे तव्हां 1200 जे अंदरि खणी वेंदा 1100 कुझु त हुन शुरूआति कई हुई। यानी लतीफ़ जे रहलत खां इंतकाल खां तक़रीबन सुतती जल्दी हुन शुरू कयो हो। उन खां पोइ मुख़्तलिफ़ लेखक भिटाई खे लिखंदा रहिया आहिनि। पाण छा आहे त भिटाई इलाक़ाई ॿोलियूं ॻाल्हायूं ॿोलियूं त ॻाल्हायूं पर लहजा बि ॻाल्हाया आहिनि। भिटाई जो तालुक़ु घणो करे लाड़ सां आहे ऐं भिटाई घुमियो जेको आहे सो कोहिस्तान वारी पट्टी खां वठी तक़रीबन लाड़ खां घणो घुमी इंडिया ताईं वियो आहे। द्वारका पोरबंदर या मां गिरनार ताईं पहुतो आहे। हिन जेका इलाक़ाई लहजा आहिनि उन्हनि मां के लेखकनि जिन उन इलाइक़नि ताईं हली भिटाई जा तहक़ीक़ात कई आहे त हीअ ॿोली जे भिटाई पियो ॻाए हीअ तहक़ीक़ात करियो त हिन जी माना छा थी थी किननि पंहिंजे मर्ज़ ते हिकिड़े लिखी छॾियो त ॿियो हिक ॿिए खे ॾिसंदा माना मक़सदु त हिकिड़े लेखक खां जेका ग़लती थी पोइ मुसलसल हिक ॿिए जे पोयां उहे लेखक ग़लती कंदा था वञनि। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त हाल ई में कुझु ॾींहं अॻियां मुख़्तलिफ़ सिंध में लेखक पैदा थिया जिन भिटाई जे गंज नाले सां कुझु रिसाला तरतीब ॾिना आहिनि ऐं उन्हनि रिसालनि में आउं दावा सां चवां थो त एतिरो त हुननि अंधेर कई आहे जो भिटाई जा हमअसर शाइर त ठहियो गंज में मौजूदु शाइर त ठहियो पर जेका शाइर भिटाई खां पोइ पर हिन वक़्तु ज़िंदा शाइर मौजूदु आहिनि उन्हनि जी शाइरी भिटाई जे गंज में भिटाई सां मनसूब करे उन्हनि लेखकनि लिखी छॾी आहे। हाणे अॻिते हली असांजो जेको नओं नस्ल ईंदो त इन्हनि लेखकनि जा किताब पढ़ंदा त उहा शाइरी भिटाई सां मनसूब करणु हिननि जो मक़सदु आहे त असीं भिटाई जी शाइरी खे कदावर बनायूं पिया वधायूं पिया पर असां चवंदा त तव्हां भिटाईअ जे कदावर शाइरीअ खे धकु पिया रसायो छीहो पिया रसायो जॾहिं दुनिया तहक़ीक़ात करे चुकी आहे पूरी जर्मन बर्तानिया पाकिस्तान इंडिया तहक़ीक़ात करे हुननि सॼी दुनिया में हिन पूरे ॻोल्हे ते हुननि कुझु शख़्सियतूं चूंडियूं आहिनि जिन तक़रीबन मुंहिंजे ख़्याल में 2000 में हिकिड़ी कावश में रिपोर्ट हुई ऐं त दुनिया जूं 13 शख़्सियतूं चूंडियूं वयूं आहिनि जिन्हनि 13 शख़्सियतुनि में जर्मन वारनि जी रिपोर्ट हुई त असां सामीअ जे पलो ते हिकु पासे सिंध जे लतीफ़ खे रखंदासीं ऐं हिकु पासे 12 शख़्सियतुनि खे रखूं था त सिंध वारो पलो ॻरो भारी थो थियो वञे।
हाणे जे असां उन में उहा हल्की हल्की शाइरी जेका भिटाई जे शाइर रसालनि में जेका शाया कई आहे इन जी आऊं बिल्कुलु दिलि सां पुरज़ोर मज़मत करियां थो, जंहिंसां लतीफ़ जे उन में कावशनि में त हिननि इज़ाफ़ो कयो आहे, पर लतीफ़ जो जेको फ़न ऐं फ़िक्र आहे उनजो हिननि वॾो ज़ियान कयो आहे, ज़ाया कयो आहे। इहो न थियणु खपे ऐं सिंध जे अदीबनि ॾांहनि खे निकिरी अॻिते अचणु घुरिजे ऐं लतीफ़ जे निज कलाम खे साइड़े हिकु पासे करणु घुरिजे। ऐं न त हीअ असांजे लाइ जेको अॻिते हली हाणे असां फेसबुक ते किथे वयूं जेकॾहिं असां कंहिंसां बेइज़त था कयूं त भाया इहे बेत कबीर शाह जो आहे, हीअ भिटाई जे छो था ॾियो त अक्स था मोकिलीनि त साईं फलाणे लेखक जे रिसाले जो अक्स तव्हां ॾिसो त अक्स त वाक़ई लिखियो पियो आहे। त हुननि जे एतिरे क़दुरु साईं ऐं हीअ मीडिया जे थ्रू आऊं ॻाल्हायां मुंहिंजो आवाज़ु सभु ॿुधी सघनि था ऐं हिन ते के दोस्त बि उते नाराज़ थींदा, पर आऊं लतीफ़ ते सम्झोतो करणु सिखियो न आहियां। ऐं कुझु लेखकनि हिकिड़े प्रोग्राम में वियासीं ऐं जिते DC बि शामिल हो, सेक्रेटरी बि शामिल हो, त वॾा वॾा अदीब दानश्वर शामिल हुआ। उन्हनि मूंखां पुछो कुझु चंद लेखकनि जा हुआ, उस्ताद लगारी, बानू शेख, अलादत जिंजी, कासिम राहिम, उन्हनि जे रसालनि जे मुतलिक़ छा था चओ? मूं चयो साईं इन रसालनि चईनी मां मुतफ़िक़ न आहियां। छो मुतफ़िक़ न आहियां? अञा इहो बहस ई लॻल हो त हिकु बदीन सां तालुक़ु रखंदड़ इस्माइल शोरो उन कचहरीअ में आयो, जेको अची वेही रहियो ऐं उन बेस जे दौरान ऐं हुन अची चयो चई साईं इहो त ज़ुल्म मूंसां थियो आहे। जिंजी साहिबु मूं वटि आयो, मुंहिंजी पंहिंजी ज़ाती शाइरी सॼी लिखी सभु भिटाई वारे गंज में शामिलु करे भिटाई खे ॾेई छॾई त इहो ज़ुल्म जेको आहे सो भिटाई सां बंदि कयो वञे ऐं सिंध जा दानश्वर अदीब तहक़ीक़ा निकिरनि ऐं भिटाई शाइरी खे अलॻि कनि। ऐं आऊं दिलि सां ईअं थो चवां त भिटाई उहो शाइर आहे जंहिंजी शाइरी ख़ुदि ॿुधाए थी त आऊं भिटाईअ जो शेर आहियां। आऊं बिल्कुलु दावा सां चवां थो त मूंखे ॿुधाए थी, तव्हां ॿुधायो मूंखे भिटाई शाइरी कन में ॿुधाईंदी आहे त आऊं लतीफ़ जो शेर आहियां, जे न आहे त उहो ॿुधाईंदी त आऊं न आहियां मूं मां हथ कढी छॾ, सम्झे न। ऐं त भिटाई जे शाइरी खे परखण ऐं सम्झण जी अञा बि वधीक ज़रूरत आहे। ऐं हिकु जनम हूअं बि तव्हां ॾिसो त भिटाई चवे थो त पाशाही न पाड़िया सरतियो सुईअ साण, जेका सुई कपिड़ा सुबंदी आहे जे बादशाही सॼी तुंहिंजी हिन सां नथो पाड़िया। पाशाही न पाड़िया सरतियो सुईअ साण, ढके उघाड़नि खे की न ढकियाई पाण, ॿीहर जा पी ॼाण इबर जे उसाब खे। हिन जे सुईअ जे अफ़ादियत खे, अहमियत खे, अज़मत खे परखण जे लाइ तव्हांखे हिकु ॿिए जनम जी ज़रूरत आहे। भिटाई थो चवे त असां भिटाई खे यकदमि हिन 60-70 सालनि वारी ज़िंदगीअ में कीअं दावा था करियूं त असां भिटाईअ जे हिन ऊने समूड खे जागे परखे ऐं हिन जे तह ताईं पहुची आहियूं। आउं सम्झां थो त असांखे जे 100 सालनि जी ज़िंदगी हुजे त असीं भिटाई वारे समूड जे मथा छिरे तां हलिया आहियूं ऐं मथा छिरे तां हलूं पिया। हेठि वञण जी अञा उहो असां में तौफ़ीक़ न आहे, पर असां में इहा अचणु खपे। असांखे वरी वरी हिकु ई जनम में वरी जनम वठी भिटाई खे सिधो करिणो आहे ऐं जीअं असांजा ईंदड़ नसल उन मां को लाभ हासिल करे सघनि। में मौजूद हुआसीं शहीद बेनज़ीर भुट्टो लाइब्रेरी पार्क हॉल में, जिते लुत्फ़ पीरज़ादे साहिब जी जेका अॼु पहिरीं वरसी मल्हाई वई, जंहिंमें अवां ॾिठो आयल महिमाननि सां असीं ॻाल्हि ॿोल कईसीं ऐं जेका आहे लतीफ़ जे पार्खनि जेका हिते लतीफ़ साहिब जी जेका आहे उहा वाई बि पेश कई। कैमरामैन चिराग शेख सां गॾु बाग़ी सागर पवार, सोच TV कराची। सब्सक्राइब कयो हमारे पैनल चैनल सोच TV के ऐं बेल आइकन के दबाएं कदें भी न विसारींदा। सब्सक्राइब करें आपके अपने चैनल सोच TV को और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। Don't forget to subscribe our channel Soch TV and press the bell icon.